করা ঈশ্বরা বনর ঝরিয়াতি বাজুছে মান্দরে মকর মকর মোর বৌলা এ তুমি একটি রাতি কেনতা ঢঙ্গে সরাবন ঝরিয়াতি বাজুছে মান্দরে মকর মকর সরাবন ঝরিয়াতি বাজুছে মান্দরে মকর তোমার কথা ভাবুতিলি মুই আই বাবাজি তোমার বাতে চাহুতিলি মুই কে ভাই হাদেকা তোমার কথা ভাবুতিলি মুই আই বাবাজি তোমার বাতে চাহুতিলি মুই छुआ दिन सांग नहीं लो आमा सांग तुम्हें थिलो कहीं आमे थिनो कहीं गुटे खटे सुआ सुइए मर दे सुआ छई नहीं छोटबेलार কথা হেতে দিলে রে মকর মোর ধারা বহি আছে छोटबेले শুনা তো তোমার ঘরকে মই বলি আসি যে তোমার ডরা ডুরি নি করো ঝটকু চকনে করি नहीं जज कबर का वाद्य के सुनु जे घन करे নে হেসি गोड़ जनता पड़ुछि मजे হেসি হেসি এ শুনো তুমি যদি রে মকর কিছু কথা নে কহবো বলে তোমাকে মই ভাল বার কাটে বুঝামি তোমার উপর কথা আছে দেখা নেই কে मते हां বুঝি পারলো कह सुनसी ताले শুনো कह কওছে বাবু মকার চেষ্টা করে লোক বাকছন কি পতা নি আচ্ছা গুড়ে কথা হাটা বি পতরে গেছে काय कथा न তোমার ঘরে লোক বাকছন কিনে की हे नहीं न आज मु जणे लोक उठली और बुस करी पले যে কথা কওছে রে মকর মিঠা বচন হাতে জিবলো মাবো काय कथा कह কওছে আগো ই দুতিকা বইলে শুনালো চহি ইমাই গুপতর কথায় কহুছি মুহি कले कले कह मोर तले गाए कह ইমামতে ব্যতীত দিল নন্দন बिला पठाले হয় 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 का वइले আর তোমার ঠারে তাকর বলিছি মন মাতে তো পুরুষ রমর আগো হে কৃষ্ণচন্দ্র সাঙ্গে বিহারি বরঙ্গে সজনী মোর সজনী ये बेसर में कथा उचर দেখতো পুয়া ভাগ্য তিলা তোর রে लाज शरम लागছে के नहीं চল কলা ধক কলা ছট কলা কথা শুনো যে এই কথা মেটা খারাপ কথা কই নি हे पिलर कथा मते कहि आसी जेन महजी के लाज नहीं शरम नहीं इज्जत नहीं मोहत नहीं कपड़ा नहीं लता नहीं हेत कथा कहसी जानी এই তুই তার সঙ্গে হতে নংলা হইছে কথা দেখো কপড়া নি লেতা নি ये बुआ आको राती का बोइले बाई के हेनु मकरा एक पचरी ওই মোর কান কে নে হাট
चरित्र काहे सिकिलु सिकिलु ओए गो मां के पाप चरित्र सिकिलु इटा पाप কথা এইটা ভল কথা কହୁছে পরর পিলা ওए गो मां इटा पाप কথা नहीं छे পরর পিলা পরর টুকেলকে ভগবান ছাতি তলে লেখি দিছে এটা জোয়ান টুকেল আর জোয়ান টুকেল পিলা মনকে লেখছ আর তোমার সে কাটা মুই তো বিবাহিত নারী এমা ই বিয়া লালো নেই মজা আছে আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মানে আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর এমা ঘনা নেই মারবো মারমি সরনে বাবা আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর এমা পথর নিচে যা গো এন্টি নেই সে পথরে আর মারো নামে কহিলে পাউল যা যে তোটে বড়সিয়া এমা ন জানি কোন হই গো কহি দেবে কোন লোক নেই জানি কর কহি বি দেলা ওए ছুয়া আছে দেখুন কালো রূপী জম মুই 19 রুপিয়া বার মুই বিয়াতি বলবা বেলে কিতরা কো কেনতা জমা আছে বল চলো এমা ন জানি কোন হই গো কহিতিবে পুনি ছুয়া লোকর কথা কে তুমি নাই ধরবা যা বড় হেলা হে পিলা কহুন কহুন কহি বি দেলে হে পিলা তুমি যাহা কহব তাহা তুমি করব কে हां দুতি কে গো তো মনে নে করব বিচার খাই তুমি মতে নাই চিনবার আমগরে কেতে কেতে অস্ত্র রাখিছু যে হয় গো মকর সাঙ্গ আসলে যে আমার গাঁথি মন্দির প্রতিষ্ঠা উপলক্ষে হাজার হাজার কলাকার মানে আসবে ভগবান কর নাম যজ্ঞ করবে এমা মকা টিকে পাই কোনি বুঝরে মুই যে কোহরি যে চাই দে আর সে ভাই খাই কে নন্দ নন্দন পরে পঠেছেন যে এটা মতে ये आदमी के दिने मारो एमा इला के असुविधा तमने बाबू मु तमके कांते लागि पहुंचे तमे देखो तुमर पिलार घर আছে द्वार আছে जमीन আছে বাড়ি আছে खेत আছে খোলা আছে গাড়ি আছে মোটর আছে গিয়া আছে চুপ মজাক নে করবারে মকরো তার গিয়া মনে দেখো এটো এটো আছে 12 লিটার 13 লিটার গুটে গুটে গিয়া তার ঘোড়া মনে দেখো এ bomba bomba ডেলি দুইছে ঘোড়া বেলে। ডেলি 5 লিটার 7 লিটার গুরস ওরস্তি গাছবো মোহিতি শ্রীবো আর গীতি बोले गीत खावार गोसे मजबा गो पिलार तार कहि देबो এ তোর মুড়র বাল তোর মুড়র ই তোর আরে ভয়েরি বাম নে করো গো মা হকট দুতি জানি থারে আর হে পর পিরতি বিষম সর্বে লোক বুঢ়া বুঢ়ী এলে ভাগবত গীতা ঘরে ঘরে পড়ুছে ই মেহেজি বুঢ়ী লাগে দেখেন ই অর্চনা পাড়ি অর্চনা পাড়ি নে বলবো আমি তার বহে নে इता ना गुडू पड़ी गो ই বুঢ়ী লাগে দেখো ই কে গহ কি হইছে ভাই এ মুকে মাই তো মুই পিলা ছা জান কনি মনুষ কমোছে মেজি কমোছে দি কে দি জারু সুনালু আর হে পর পিরতি বিষম পর প্রীতি করি অহল্যা সুন্দরী সে গৌতম নারী আচ্ছা পর প্রীতি করি অহল্যা সুন্দরী সে গৌতম নারী সে তো হইলা রহি পাষাণ তো হইলা রহি পাষাণ জানি থারে পর পিরতি জুহার করে জুহার করে
जुगाड़ करछ चा पेन देउ छने बला मोर घरर लोकर कमे मई खो मोझा पेटे मारमी तो जे पे सोर पाए बुझानी छ पे करबा कहे तो त्रेतया जुगरे अहल्या बड़ी को जने सुंदरी स्त्री ए सोनी बात अरे सुनिया को मैं पर नाचना पाड़ी त्रेतया जुगरे अहल्या बड़ी को जने सुंदरी स्त्री थिले तार सुके सुंदरी मुई भी मोर ब्लॉक पंचायत गुटे सुंदरी थिनी तार सुके सुंदरी नहीं इचन ए मुंह के देख इचन ने ना पिला गान लोग देख ए हां ए माकड़ की गोरेला बारी दिस हां पिला छहला नार के पर गोरेला मु सही पर सुंदरी ताकर पूरा सुंदरी मां है बोलती सरकार देवता माने अहल्या रूप यौवन के देखि करी हर हो जाउथि मोर भी रूप यौवन के देखि अच्छा अच्छा नेता मन होली जोथिले करूतिले इचन ने ना दिए सरकार राजा इंद्र चंद्र आसिकर अहल्या रूप यौवन के सही नै पाइला तार संगे तिरती करिथि हां हे पर पिरती करिथिला अहल्या अच्छा बोली करी तार स्वामी गौतम ऋषिंकर साप करे पाषाण पत्थर हो जाइथिला वा पत्थर ही हां पत्थर ने हमार कथा ही वृंदावती नमे से महासती जलंधर अटे तानी चपति रे मठानी थादती तार तो केबे नहीं हला मरण तार तो केबे नहीं हला मरण दुती जनी थारे पर पीरती विषम सनम लागू छै कि ए तुम्हार घर वाला जे छ ना चाबी काटी दे देता नहीं मोटा दिखरी में जे खुशी छै ना चाबी के जहां पछे ले ना बो जे चाबी दी दे जो छन ना एले ना बो रखाई कोमने गादबो सुसु करथिलो सर्दी खांसी हवा नहीं रखी दिछ ना एम कर जलंधर बोली कर जने दानव मर्त्य मंडल रे हाहाकार मचे दउथिला आज जनता रावण हाहाकार मते जाउछे हे प्रभु देवदेव महादेवंकर हेदर काम खत्म हला ना इठानी तो चजे को बर प्राप्ति हे गरी अच्छा जुगे जुगे राक्षस माने भगवान का ठर बर पाई करी भगवान के मरवा के कोशिश करछन अच्छा जे किंतो हेलो बाबू और बाबा भगवान के कणा मारी पारबे नहीं मारी पारे जलंधर दानव अन्य अत्याचार सही नहीं पारी करी निजे नारद महर्षि जलंधर पास के गले बाबू जलंधर तोर पाखरे बड़ा बुद्धि सब अछि किंतु गुटे जिनिस नै न मन रखि काटा ने ना बोले पार्वतींकर परि सुंदर स्त्री रे तोर पाखरे मातर ने ना गो पार्वती को हरण करबा पई जलंधर राक्षस कैलाश पर रखि गला तार तुम देखो आगो पार्वती पति प्रभु पंचानन सत्य संगे दिने मन तारण रे मकने तारण महादेव मारी देबी ना यहाँ ते जलंधर तोर निस्तार नाही युद्ध करबा पई आसुचन जलंधर पाखरे किंतु वर्ष वर्ष बीती गला जलंधर के कि मारी नहीं पारुथि महादेव को मध्य किए मारी नहीं पारुथिले दुई लोक युद्ध एते विशाल काय पाल्टी जाइथिले जानिछ वाके दुई के दुई ने मरु कि हे नहीं मरुथई अरे मोके जदी 2 दिन आगर न जदी पुन पुना लगे दिथिते दुई के दुई पूरा उड़े दिथिते नहीं उड़ा से जे मैं गो मैं पर नाले तोरा गोंधरी केते कहने से मारबाटा उठे मारले 150 महादेव के तुम्हें मारबो भाई क्या बोलती जलंधर के तुम्हें मारबो पारले तो नहीं ए तार पाद तले 33 कोटी देवता खटु थिले ताले ने पारा हे भगवान मुई भूल कहनी प्रभु काहे हला जे दुई लोकर मृत्यु न होती महादेवंकर आउ जलंधर के जानि छ अच्छा काज ने मरुथी आगो सती त बल रे तुहे बलियार सती त बल
ପିଆର ତାର ତ କେବେ ନେଇ ହେଲା ମରଣ ବର୍ଣ୍ଣନା ଦେଖ କେବେ ନେଇ ହେଲା ମରଣ ଜାଣି ଥାରେ ପର ପିରତି ବିଷମ ধর্মিয়ার হদ্রি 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 কানমে हमको लास्ट शर्म नहीं আখির लगे পান পাঁচ কে আসলা লো बेशर्मी माँ पार्वती सती थिले बोली करी महादेव को जलंधर छुई नहीं पारे माँ जल माँ वृंदावती सती थिले बोली करी जलंधर राक्षस को महादेव मध्य मारी नहीं पारे आज काली कली जुग रे माँ भौणी नारी नारी जाति में जल्दी विधवा ही जाए काहे से जल्दी विधवा से जानी ए माटा ज्यादा मसला खेले ওই মশলা খেলে বিধবা হইবি কথা मतलब तो बेमार सेमार हो छी আর তেল পি ও খাদ্য খাইবো অখাদ্য খাইলে মোড়া মারিব पति थाओ जे तेरी करई अन्य पति আচ্ছা निज स्वामी थाई थाई अन्य पुरुष संगे जिन स्त्री संपर्क रखना আচ্ছা 7 जन्म पर्यंत अल्प आयुष रे से विधवा ही जाय जानिछ ओडिया भागवत रे जगन्नाथ दास कहले आ तुम हे पिलार कथा मते कहि आछिछ हे पिला केनता रे तुम जानिछ এ খবরদার থিবা পিলাকে তো মানে কহব মকর हमर গলা কাটি করে পাতি দেবি ভগবান পিলাকে সিং দুইটা নেই দবার আরু লেঞ্জ দুইটা নেই দবার নেলে পিলা গোবর হগুছে হে গরু সঙ্গে সমান হে খরসি হগুছে বলা কে খবর পেই গুনিয়ারু গলা বর্ষ টিকে ধান কমি গলা ডালুয়া আর দিন আমার খেতে পিলাকে হগেই দেনি যে এই বর্ষ ধান তারমা গলা 22 তারিখ ধান কাটি সমলা দুলিকে নেই বাহারবা না हे माने पिला गोबर हगबे তার লেন কে উঠে দেব ने तुम में एटा कथा कहिछ हे माने पिला गोबर हगबे লেন কে উঠাবো হক সিকিনি যে মুই যা কিরিয়া বেলে সে কিরিয়া ई माने तो भुवनेश्वर कटकाड़े गले कटकिया मन के ठकी कर पले आसबे भाई खाई नहीं तो आगो एने कपटी हमर कपटा कले कृष्ण कपटी कृष्ण कपट करी कर दुर्योधन कपट करी करी निजर भंजा अभिमन्यु के वधा कले कपट करी करी अर्जुन को नारी देश सजे देथिले घर बियारंता झाड़ी देबियारंता झाड़ी भी देबी हां जानी करी मते मारबा लागे पूरा मारी देबियार मारी देबी रीस देखो हे तो हम करो के जे पहान तेल मोरबा के मोरी भी जीवा बन्नो मोरी भी जीवा जे हेता के तो मारबू तो जीवन के हाबो हे लोग जीवन बचो बोली लक्ष्य लक्ष्य हॉस्पिटल बेटी के लोग दुई लोग मरी जे मुझे केस पत्थर नहीं है ना एक ओला जुगियन पत्थर के रखी करी मोर संगे कथा वार्ता ही रखबी कहले उल्टाई बात ई चल कान के धरबो ना हाथ को हमरे जमाल के पुतला लुके दे केन दिन हमर बात मूर्ति काटा के लुके नहीं तो मूर्ति काटा लुके मैं छोड़ लेकिन तुम लोग के पत्थर के जर रखी करी आसबा बोली रखी देम ना केन न रखला हमर बाकस के अछि भीतरे बाकस गुटी ए रखी वो तार चौनी बाकस्ती देखि चुके नहीं मां बाजार के जैसे हम छुआ बेर संग हम तार बाकस तार गो आठना धरी कर जे नी पुरी वाला लग जीवा पुरी के जी केते गो तोहे तोरे दुईटा भरला बेगन वाला लग बेगन के जी केते बा अपन माने का एंटी करी करी तार काम करे हां दूरो थिबा देखो कि मैंने कपटी हमर कपट कले चलो दरा बेसा निजे थाइले वृंदावती हरिले भगवान विष्णु जानी पाइले जे वृंदावती सती थिबार पर्यंत आ मुई जलंधर के मारी नहीं पारे हां तो भगवान विष्णु दुईटा अवतार धारण कले हां गुटे अवतार जलंधर संगे युद्ध करूथान अच्छा आ गुटे अवतार जलंधर पत्नी जलंधर रूप धारण कर जलंधर पत्नी वृंदावती संगे रमण कले जिन दिन मां वृंदावती और भगवान विष्णु को संगते रमण कले तांकर सतीपणटा नष्ट हो गला आगो सती भ्रष्ट हेला तार पति प्राण गला मरि गले सती भ्रष्ट
ইটা পর পিরতির গুণ ইটা পর পিরতির গুণ ইতি জানি থারে পর পিরতির ভাই খাই দেখানো এগো পথর বাহার করছে গিল্লা হলা গোড়া গিল দেলা সময় দেলা বাহার করে পারি হে দেখ কানা এটাকে এ ভরি দেলা না বলছিল যে এ দে বাহার কর দি কি নছিল কি দিল আমার বাকস তিনে বনি যে মা বৃন্দাবতী সঙ্গে যেন দিন তোর পিলাকে ভগবান বিষ্ণু সম্পর্ক রাখলে আচ্ছা বৃন্দাবতীর সতীত্ব নষ্ট ହେଲା ପରେ তার পতির প্রাণ চালি গলে আচ্ছা তুমি হে হে পরপীরর কথা শিক্ষা দি আসিছ আমার গাঁ যে মুই কে হেলে বলুছে কোনে গো কালি আজি আমি দেখমু মা ভৌনী বলি করি গঞ্জারন দল নৃত্য কে রাতি সারা কালি ফুল শুইছেন আনি চল হই কালি শুই ଦେଇଥିଲେ আজি চেতমু বলি যে তুমি এতে কষ্টরে মা ভৌনী চেতি করে দেখুছন তমকু যে ই তোমার ঠারু কাই শিক্ষা পাইবে রে এই অলাযুগ জ্ঞান আরে এ ভাই খাই পো খাই ঝি খাই হাত গোড় খাই তুই পো খাই তুই জি খাই তুই আলু খাই তুই বড়ি খাই তুই চিংড়ি খাই এ শাক খাই এ বেগুন খাই এ ভেজা খাই এ দর্পণ খাই এ দর্পণ খাই এ দর্পণ খাই এ তুই দর্পণ এ তুই দর্পণ এ গাড়ি লাগলা না বল গাড়ি লাগলা না বল রে বাবু গাড়ি লাগলা না বল করবে ওকে ছাড় জীবার মতে আছে কি জীবার তুমি আছে যে গাড়ি লাগলা না পাইলো সতেবর বহ नहीं तुम्हें सुना तुम्हारा घर जी भाई यहाँ दे हेतीर लगे कहसी मोर एरिया के नहीं है वो बोली मैं खराब पहनी की जो रे मगरो सेंता भी नहीं कहन हेती सारा गेल मते एका पार के तुम्हें दे ए मगाली नहीं, नहीं। छान ही जसी बस भूल ही गोला ए मामू भूल ही साग खाई गोभी खाई भाजी खाई वाला तुम्हें हां भी भाई खाए भी साग सब्जी कथा ये दर्पण खाई वाला जे हां दी दर्पण खाले जे दी दर्पण चुकलो ना जे खालो की चुकलो हे दर्पण हे टोटी कोटी नहीं जे कांच फाटी ए गई मा हाटा जदी खाबो बोले टोटा तेल जलटा 6 बेल नु जेते ने खेतिबो एटा खरखरा मते ना कौन की खाई वाले हे कौन की खाइले हमर पुटा रहबा को कोन गिरा ले इला खाई वाले इला खाइले हे मोर टोटी कर करे नहीं छी डाहा खाई वाले बातिला लोग ये हला लोग लोग हंती नहीं इला मां इला इला बिले जान सो के ता बोल सब हमर अरे हंती नाके संगे देछे अपना दाक ना के सुन हां टीपी के गरम करी नाक ने भासत के गो बदमाश ले मामा उसी को मोर कथा खेनो पर पिरती रे नहीं देव मन गोमा नहीं देव मन पर पिरती करबाटा खाली छाने कर सुख बुझी पारिछ पर पिरती करे निजर स्वामी रो आयुष हानि हेसी क्या लागला তোমার ঠারে আমার গান লোক কাই শিক্ষা পায় বেশর্মি केन होछि नि हमई तो करी छे কেতেটা মনুষ করিছে तीनटा কিনটা केन लग रखी छे चल देखा गले हे दे एक और दुई एक तीन ই লোক কে জল দিয়া বসে इटा ने पटर जे केन ता केते পড় কে बोर इटा আগো এ দেইটা नहीं नहीं बोर जाने सुना ने हवन ये मने चार दांत दुई दांत एटा एबे पुरो छ जे ई तीन लोगर भीतर सबसे कमिया लोग के ने पूछा 20 कमिया बेले मोधार पगड़ी वाला ना गो काम भेले गो 2 टका जनता करिया नि पोसु छे বেশর্মি 2 टका जन बान में कमे करे पोसु হে হে এ বিরা হেম কর মামা উসিকু করছু হার ছনে কর সুখ লাগি নাই হেব কাতর গমা নাই হেব কাতর মাইজির কথা কি কে ধরি করি এন্তা কলে নরক কুণ্ড কে সেই ଯିବା কলি যুগে যদি মোর কথা যে ধরলা বুঝি পারলো নিদ ভর শিবা आरो भोग पेट भर छे ইটা ভাবিলে কিছু দিন
ইটা ভাবিলে কিছে বিপিন এটা পরে বড় বড় কন্যা পরে কে হলো ভাগুছন না ইয়া দেখো হে খড়তলে বাসি ডাবি দিছে আর নুনিয়া মাছ পড়ে দিছে আর কথা মিটা টেংরি দিছে দেখো तुमको नहीं पचरन के सुंगन भी नहीं नहीं गो बाबू माने कांदले ना जे बोलो छ इटा भाबिले किचे बिपिन तुति जानी थारे और पीर तुमे समा ଯାହା କହିଲ କହିଦେଲ ଭୁଲ ଚୁକ ହେସି ବିଷମ କର ଯ ସେ ପିଲାଙ୍କୁ କହବ ଯେ ପିଲା ଯଦି ଚାହୁଁଛନ୍ ନିଜେ ମୋର ଘରକେ ଆସିବେ ଆମର ଘର ଦ୍ୱାର ଦେଖିକରି ଯିବେ ଆମର ଘରେ ଇହାଦେ ପ୍ରଭୁ ଜରୁଛେ ଭୋଗ ଭାଗ ଦେଖ ହଜାର ହଜାର ରିଚୁ ଲାଇଟ ଲାଗି ପ୍ରତିଷ୍ଠା ଚାଲିଛି ଆମର ଘର क्या बोली कहे देखो এটা আমার চঠা বুঠা মানে जो से पिला के कहे जो से पिला कहो તમે નહીં જો बिल्कुल नहीं जो મત જઈଥିଲେ चिंतित જઈଥିଲେ બી ભલ ઇતિ તા બોલું છે મુઈ कहीं के बाबूर घर के तुमको बेस लाज शरम लागु छै कि नहीं घर ने कोनी ना का जमीन बाड़ी सब अछि बनी किछि दरकार नहीं न से पिला के कहबो निजे आसबे यार मुई जा ठीक अछि नहीं जो बोलो इमाई दुती का बोइले जाउछि मुही इमाम बोले सोनी मानिलो नहीं आहा सुनी राधिका न देले उत्तर तोर गुटे दबार कथा अरे गला बाटे तते मारुहा पर उदती घिची वे बुढ़ा हुनार भाई खाई हंता काम मने कले मरी गले लोग एटा है सन हुनार मने घिची सेट के आर घिची बस को हुनार टोठी के ताप बिसोर रे बाबार मोते हुनार की जवाब इमाई दुती परवे च कृष्ण पाचर जे दक्षिण যশোদা সুত দক্ষিণ যশোদা সুতরন্তি সহি বহিলে রাহি গবহন গদুতি বুঝাই গবহন दूती गो ओ मोर माई कहाँ बोले गो सुना इटा मारो बोली ई मारो खाली के पिला रे ए बाबू गो के नारे गला रे માયા ગોલા ગો ए बाबू गो ई मोर जीवन ई बाधी जाउछे पिला रे ए मागो তোর মানে ये ল্যাট্রিন যাইছে ए बुआ मके बासी बुसा से के दबा এই যে আসলে যে বাসি দাবার লোক ए लोक ओवा कहो इडा कथा बोली ई कथा कला के पिलाओ ए प्यारो সব বুড়া হইছে রে বেড়ি दूती गो उठी देखो धन तुम्हें कहाँ करथिले गो सुना कांदुथिनी हेंता हेले तुम्हार आखिर पानी कहीं गला सब बड़ा लोग है सीते जे मोर आखिर पेन बाहर सी गेले मनर देह पेन कलार सम्मान रखी आमर बाबा केते गुटी भारत मुद्रा प्रदान करछन तांकर दुख जे सुख प्राप्त हो बलम देखबार हरि हरि बोलो दूती गो मोर माई घर के जाइथिल जी मोर माई काए वचन कहले जे वचन गुटे कह गो धन तुमर माई
ঘর যেইতিনি যে পিলা হয় হয় কাঁ বচন কহিলে যে কহ মন দু বল সকে আগে ও মার भी खेचे हंता কলারে সম্মান রখি আজ্ঞা 100 কোটি টাকা দিছন মা বেঞ্জারে সকালে রখি থাও বলুম দেখো বাহার হরি বল মোর মাই ঘরকে যেতেলে যে মোর মাই কাঁ বচন কহিলে গজুতি নিষ্পত্তি কিছু নে বলি সে পিলাকে কহি দব যে আমার ঘর কে আসবে নিষ্পত্তি কিছু নি বলি क्या बोले जे कोई কেতে বুঝেই সুজেই নিভার বিহার গুলগুলা করে কহি দেখবি এ মা চাল তুই ঘরে থিবু ঘরে বসা ঘরে হগা ঘরে মুতাবি মানি নিষ্পত্তি নে বইলা আর কহি দব যে সে পিলাকে আসবে আমার ঘর কে বইলে মতে হেন্তা বলি আমকে ডকেছ আহা দুতি মুখ শুনি পিতবাস বলন্তি নিজে জীবি রাধার পাশ চলিলে নিজ চদন মোর কানু নিজ চদন কুঞ্জ দ্বারে বিজে ভগবান